एक ठन सुग्घर हरियर जंगल म एक ठन छोटे मुचुक चइटी रहय। ओला पाना मन में रेंगना अउ ताजा भोजन खाए म खूब मजा आए। वो अपन नानकुन दुनिया म बहुत सुखी रिहिस। फिर ओकर मन म हरदम एक ठन सवाल उठे, का मोर जिनगी बस अतकेच हे, या एकर ले आगे घलो कुछु होही? एक दिन ओला अपन शरीर म अलकरहा थकान अउ सुस्ती लागिस। ऊ देखिस कि ओकर संगी मन घलो अपन आप ला एक ठन कड़ा खोल के भीतर लपेटत हावय। एक बूढ़वा तितली ह ओला बताइस, "एमन छुपत नइ हे बेटा, एमन अपन रूप ला बदलत हें। जिनगी म आगे बढ़े बर ए बदलाव ऊपर भरोसा करना पड़थे।" चइटी ह घलो डरते-डरत अपन आप ला कोकून में लपेट लिस। भीतर भारी घुप अंधियार रहय। वो हबक गे अउ सोचिस, "का मैं कोनो बड़े गलती कर डारेंव?" फिर ओला बूढ़वा तितली के गोठ सुरता आइस कि बदलाव ऊपर भरोसा रख। वो ह धीरज धरिस अउ राह देखिस। अउ फिर एक दिन चमत्कार होइस, वो खोल ह चटक गे। अब वो रेंगने वाला चइटी नइ रिहिस, ओकर सुंदर रंग-बिरंगी पंख निकल गे। वो एक सुग्घर तितली बन के आगास में उड़ गे। ओकर सबो डर अउ मेहनत सफल हो गे। संगवारी हो, हमर जिनगी म घलो जब बड़े बदलाव आथे, त शुरू में डर लागबेच करथे। फिर बदलाव के ये रीत ऊपर भरोसा राखो, काबर कि अंत म हमेशा कुछ बहुत सुग्घर अउ गजब के होथे। अगर कहानी बढ़िया लागिस, त लाइक अउ शेयर कर दो, अउ अइसने गुरतुर गोठ में वीडियो बनाए बर कमेंट में लिख दो, "जय जोहार।" धन्यवाद।